सुनत होही त मोला बने कहत होही। ते तो आज घर में आ ले पूजा के बाबू। ये घर में अच्छा। ये गांव के मैं 50 एकड़ के जोतनदार हूँ, लेकिन आज गांव भर संपर मुट्ठी में बंद के हे। लइका मन घलो देखथे, दाऊ आवत हे कहिके अपन अपन घर में चल देथे। लेकिन थाना, कलेक्टर, तहसीलदार संपर मुट्ठी में बंधा। चलो भैया, मैं तो सरपंच घर डहन गे रहेंव, लेकिन अब घर डहन जाके देखता हूँ। ते तो आज घर में आ ले ले वो। हैं? यहाँ दे, अतिक जान हो गे दाई, 12 बजे घूमत घूमत आधा घंटा हो गे। फेर अतिक बेर ले ओकर अता पता नहीं। ते तो आज घर में आ ले ले पूजा के बाबू। अच्छा। भाग रही हो। ये तो आवाज आत हे। मैं तो सोचत रहेंव कोई पड़ोसी के घर झगड़ा होथे का कहिके, लेकिन नहीं, ये तो मोर घर के बाई के आवाज हे। वाह वो बाई, तैं अतका नहीं सोच सके कि रहा तो दाऊ गांव भर के सियान हे, ठीक हे, सियानी जगह में बैठे कहिके, लेकिन तैं मुंह काबर बजात हस? जाके देखता हूँ कि मुंह बजात काबर हे। ये पूजा के माँ, पूजा के माँ। आई, अभी हो तोर बेरा हवा। अच्छा, ये तैं मुंह बजात हस, ये बस्ती के मन सुनत हे, ये मन तो बड़े कहत हे ना। हाँ पूजा बाबू, ये बस्ती के मन सुनत हे, ते मन मोला बने कहत हे तो तोला मार कसे नहीं तो। अच्छा, ये बस्ती के दाई माई, ये भैया मन हा दाऊ के बाई बने के तोला सौरात होई ना। हाँ, मोला बिकट सोहरात हे, तोला सोहरात हे नहीं जाने। सब परी झापड़ नहीं, दिन भर के घूमबे। ओए, ओए, ओए। त तैं मोला मारहूं कथस वो? आई तोर आरती उतारहूं कथस। अरे कइसन के घर ले आहस, अउ कइसन के घर में आहस? अभी तक अतना बड़े दाऊ के बाई होके तोला बोले के तमीज नहीं हे। मोला भी एको कनक बोले के तमीज नहीं हे वो, हैं? तोला मार हाबे नहीं हे। सब परी झापड़ नहीं, दिन भर घूमबे बता देत हूँ। अब तैं मोला कथस पूजा बाबू, कइसन घर करके रहिके, हैं? पूजा के बाबू, मैं जब तोर घर में आ, तोर का कार ही सारी चीज ला देख के तैं हंसिया। जतिक महल हे, घर दुआर हे, खेत खार हे, सब मोर आठ बात। तोर आठ बात का होई? उही जायदाद ला देख के तोल दे हे, का बात कर सकते? आओ, तोर का बात, मैं अपनी अच्छा। परी झापड़ दिन भर घूमबे बता दे रहा हूँ। त तैं मोला मारहूं कथस? नहीं तो आरती उतारहूं कथस। त तैं मोला मारबे जो? नहीं, आरती उतारहूं। ले मार, चल महूं देख। ले, देखेगा, अइसन माई लोगन ह मार नहीं खाही, त कइसन मार खाही? इतना जिद्दी हे तो बैठत हे। लेकिन भैया हो, येला तो मार खाना हे, मोला मारना हे। लेकिन आज के दुनिया में पंच के अउ सरपंच के चुनाव होथे, विधायक के चुनाव होथे, सांसद के चुनाव होथे, लेकिन मैं हा अपन मारे बर जगह के चुनाव करहूं। अच्छा, एकर थोड़ जगह ठीक नहीं हे, ए करा, ए करा, ले ना मार ना तो। ए करा। अच्छा, यहू जगह खोदरा लगत हे। ए करा डिपरा में, ए करा। ले ना मार ना। अच्छा, अब तोला मार खाना छे ना, अइसन जिद्दी हे, मार नहीं खाही तब कइसन करही? अब एला मारे के लगही। जिसने पाए तिसने भदाभद मार के निकालत हस पूजा के बाबू, हैं? अब बलाबे वो, चल ना तो। तोर संग बलाओं भी नहीं। का करबे भैया, मैं तो गली डहर ले आवत रहेंव, अउ गली डहर ले आत रहेंव, ओकर मुंह ला बाजे सुनेंव, मोला आगे गुस्सा, अउ गुस्सा में दू तमाचा मार परेंव। लेकिन आज ये पूजा के माँ निकल के कहाँ चल दिस? अभी तक के ये दाऊ हा एक गिलास पानी ला निकाल के नहीं पिए हे। नहीं, एकर से अच्छा कोई कर होही तो बुला लेथों, प्रेम से बुला लेथों। ये पूजा के माँ, पूजा के माँ, भाई। कहाँ से आबे वो? काबर बलात होबे वो? बने मार के निकाले हस। आ तू, आ तू, आ पूजा के माँ। अगरबत्ती जलावंव का वो, ए रानी तोरे तीर मा। अगरबत्ती जलावंव का वो, ए रानी तोरे तीर मा। अगरबत्ती जलावंव का वो, ए रानी तोरे तीर मा। हाँ, सपना बोलत, ता रानी डाहर सोचत। हाँ, सपना बोलत, ता रानी डाहर सोचत, बइठे रहत तैं जग मा। अगरबत्ती जलावंव का वो, ए रानी तोर तीर मा। अगरबत्ती जलावंव का वो, ए रानी तोर तीर मा। ये पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? पूजा के माँ, जब मैं गली डहर ले आएंव, तोर आवाज ल सुनेंव, मोला आगे गुस्सा, अउ गुस्सा में दू चटकन मार परेंव, लेकिन मोर घर में नइ आए के पहिली तैं मुंह बजात काबर रहे? पूजा के बाबू। हाँ। तुमन मुंह काबर बजात रहेव कहिके पूछथव वो? तुमन तो जानत हो पूजा के बाबू। हाँ। तुमन ह सुत उठ के गांव के सियानी करे बर निकल जाथव वो। हाँ पूजा के माँ। त कस पूजा के बाबू। हाँ। मैं ह खेत खार ला देखंव, घर ला देखंव कथंव वो। अच्छा, त वो दरोगा घलो अतिक बेर ले नइ आहे वो? हाँ, हे वो। ले, वाह रे दरोगा, मैं सियानी करत हंव, मैं तो चल देथंव, चार झन के बइठइया उठइया हंव, लेकिन वो दरोगा ल घलो काम बूता के चेत नइ हे। पूजा के बाबू। हाँ। जइसे तुमन सुबह निकले हव, वइसने वहू चाय पी के वहू निकले हे। वहू निकले। ठीक हे पूजा के माँ, तैं घर में रह, मैं दरोगा ल बला के लात हंव। पूजा के बाबू। ए दरोगा! बस रे। तोर आँखी कान दिखथे, नइ दिखे रे? मालिक! कुत्ता। बताओ, कोन अपन मालिक ला कुत्ता कथे रे? मालिक! कुत्ता कथे। कोन अपन मालिक ला कुत्ता कथे? अरे वइसन बात नो हे ना। कइसन बात हे? मालिक, कुत्ता कुदात रिहिसे। हट रे पगला, त उसने साफ साफ नइ बताते रे दरोगा, त तैं कुकुर बिलई सन काबर लागथस रे? वाह, कुकुर बिलई मन मोर सन लागथे। वाह, तोर सन लागही। त? अरे कुकुर बिलई सन मत लागे कर बेटा, चाब देथे। त मैं थोरे लागथों का? मैं थोरे लागथों का? मैं रेंगत रथों नी। हाँ। तान मोला भूंकथे। वाह, भूंकथे ओकर सन मत लागे कर। त तोला काम बूता के चेत नइ हे रे? तिही तो बूता बताए रहे। अरे बूता बताए रहेंव, चल तो घर डहन। जा। तोर दाई खिसियावत हे। अइसे? ये लागे पूजा के माँ। कस बेटा? हाँ। कहाँ रहे अतिक जान ले गा? बबा ल पूछ ना। अरे, मोला काला पूछही रे? तैं कहाँ रहे तेला नइ बता सकस? अरे, तैं काली का बताए रहे? काली का कहे रहेंव रे? काय कहे रहे बेटा? मोर दिमाग के नइ आत हे रे। तैं सुत के उठबे, हाँ। अउ पइसा मांगे जाबे के। अच्छा। बोला हे गा। अरे, काली गोठियाए रहेंव रे बेटा, ख्याल उड़ गे। हाँ। ओ करजा लेगे तिकर मन घर कहिके। त? त उहेंचे गे रहे रे। त उहेंचे गे रहे। अच्छा, त लान पइसा ल दे। दे ना गा। का बताओं मालिक? हाँ। सुरजोतिन घर गे रहेंव। अच्छा। कपाट। अच्छा। रमोतिन घर गे रहेंव। हाँ। कपाट भंग भंग ले। अच्छा। चिल्ला भले चिल्ला। हाँ। चिटपोट नइ करिस। हाँ। तहाने मालिक। हाँ। दुखिया घर गेंव। ओ दुखिया घर घलो गे रहे। हाँ। उंकर पइसा बहुत दिन होगे बेटा। बहुत दिन होगे मालिक। हाँ। ओकर घर चिल्लांव मालिक, हाँ। कपाट खुल्ला रहिस हे। हाँ। लेकिन एको झन आदमी नइ निकलिस मालिक। अच्छा। काय करबे, अपन मुंह के रोवत रोवत। क्या बात हो? त एको रुपया नइ मिलिस बेटा? नइ मिलिस। ले। हमर तो पइसा बकबकावत हे ना। गाँव भर ला पइसा मांगे। अरे गाँव के दाऊ हो, कोई गरीब आथे, दाऊ जी, मैं खाए दाए बर भूख मरत हों, त दे ल लगथे पूजा के माँ। ओ, दे ल लगथे का, त जान सबो ल दान कर दे। काला दान करही? अरे गरीब आदमी ल नइ चलाबे त कोला चलाबे? हाँ, तुंहर तो पइसा छलकत। वाह, पइसा छलकत हे। अउ पूजा के माँ, अतिक बेर होगे घर में हंव, लेकिन हमर पूजा बेटी कइसे नइ दिखे? तैं पूजा बेटी ल पूछथस पूजा के बाबू। हाँ। हमर बेटी ह ट्यूशन पढ़े गे हे। लेकिन पूजा के माँ, तैं तो जानथस कि हमर ये दाऊ घराना के एक झन औलाद। एक झन बेटी हे पूजा के बाबू। जब कोई डहर लथों, अपन नजर से नहीं देखों, ए नजर ह तरसत रथे पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबू। अइसे कर, आवत होही, कोई कर होही, जल्दी बुला के ले आ, तोर बाबूजी बुलात हे। ले पूजा के बाबू, मैं अभी बला के लात हूँ। जल्दी बुला के ला। आइए पूजा। का होगे माँ? काबर अब्बड़ चिल्लात हस वो? पाँव परत हँव माँ। पूजा के बाबू, लइका आ गे वो। लइका आ गे। लइका आ गे? हाँ? अरे बाप रे, हमर ठकुराइन घर लइका आगे कहाथे। बूढ़ा काल में दादा। ए मालिक। हाँ, का दरोगा? नरियर ला सुक्खा लावँव के गिल्ला? अरे सुक्खा ले आबे। सुक्खा? हाँ। अउ साथ में गुड़ घलोक ला लेहूँ। हाँ, गुड़ घलो ला लेबे। अउ मालिक। हाँ। फटाका घलोक ले लेहूँ। हाँ, फटाका घलो ला लेबे बेटा। अइसे? हाँ। अउ उधर जा सुन नी। हाँ। रामायण वाला मन ला घलोक बोल दे। हाँ, बता दे बेटा, बता दे। ये दाई वो। अरे काय बेटा, काय गा? ते घर ले मत निकलबे। काबर? कर्रस मार दिही कथों वो। कर्रस? आनी बानी गोठियात रही रंग रंग। ठीक कहत हस। काला गा? लइका आगे, लइका आगे। ए मालिक। ओए। त सोहर घर घलो गाय लागी। वाह, बिल्कुल लागी बेटा। है ना? हाँ। अरे, डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। अब लइका ला झुलाबो हो, डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलाबो चलो मैया। डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलाबो चलो। अरे। रंग रंग के हाँ, ये हमर घरे सोहर गाथे, रामायण पढ़ाथे। अरे वइसन नी कहाँ बेटा। हाँ। हमर पूजा बेटी हा ट्यूशन पढ़े ल गे रिहिस, तिहाँ ले आगे कथों। हम घबरा गे रहेन। वाह। तीत लइका आगे, लइका आगे के। ये दे पूजा के बाबू, हमर बेटी आगे वो। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। पूजा। हाँ बाबूजी। तैं कहाँ गे रहे बेटा? मोला कहस गा। हाँ। मैं तो मोर सहेली मन संग ट्यूशन क्लास गे रहेंव गा। ट्यूशन गे रहे? हाँ बाबूजी। आन दिन तो जल्दी आ जात बेटा, थोड़ा देरी करके आ आज। का बताऊँ बाबूजी, हाँ। मोर एग्जाम नजदीक आने वाला हे ना गा। हाँ, लेकिन पूजा, तैं तो जानत हस बेटा, ए दाऊ घराना के एक झन औलाद हस पूजा। हाँ बाबूजी। चाहे बेटी कहो तब, चाहे बेटा कहो तब, ये 50 एकड़ के जोतनदार दाऊ, अब ए जायदाद के मालिक तैं बनबे पूजा। लेकिन बेटा, आज के जमाना खराब हे पूजा, अपन रस्ता में आय कर, अउ अपन रस्ता में जाय कर बेटा। हाँ बाबूजी। पूजा के बाबू। हाँ। हमर बेटी ला जादा समझाय के जरूरत नहीं हे वो। हैं? एक झन लइका पूजा के बाबू, हैं? हमर बेटी हा, जिहाँ जाहूँ कही, तिहाँ भेजबो। जइसन खाहूँ कही, तइसन खवाबो। जइसन करूँ कही, ले देखो, तइसन करबो। त एक झन हमर लइका। अरे, त अपन औलाद ला अपन नहीं समझाबे त कोन वो खुद समझदार हे वो। का समझदार रही? अरे, अपन लइका ला अपन नहीं समझे, कोई दूसरा समझाही? नहीं लागे। अइसे? बस माँ, बस बाबूजी, तुमन इसने झगड़ा करथो गा, तुँहर आवाज पूरा ममता घर तक आत रहिस। का मैं झगड़ा करूँ पूजा? मैं तोला हमेशा समझाय के कोशिश करथों, ये हमेशा सर में बैठा रहे। चढ़ावा वो, चढ़ावा, चढ़ावा। अरे अइसे करबे ना, तो तोर जुबान काट के रख दूंगा। आओ, अतिक समझा दे। लेकिन पूजा, सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। ये तोर बाबूजी अतना बड़े गांव के दाऊ हे, कभी भी होय, सर उठा के चले के काबिल करबे, लेकिन सर झुका के चले के काबिल मत करबे। तैं कइसे कथस गा बाबूजी? हाँ बेटा। मैं तोर सर ला हमेशा गर्व से ऊपर रखहूँ बाबूजी। हाँ बेटा। कभू झुके नहीं देहूँ गा। वही बात मैं कहत हूँ पूजा। लेकिन पूजा सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तैं तो मोर एक सूरज अउ चंदा के समान मोर बेटा हस पूजा। हाँ बाबूजी। सुनत हस पूजा? ये मोर आँखी के सूरज चंदा। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। ये मोर आँखी के सूरज चंदा। अब मोर आँखी के सूरज। दुनिया में करबे तैं अंजोर, ए जान, दुनिया में करबे तैं अंजोर। आँखी के सूरज चंदा, आँखी के सूरज चंदा। ठीक हे बाबूजी, मैं कॉलेज जात हूँ। ए पूजा। हाँ बाबूजी। सुन ना बेटा। का होगे गा? ए तीजा बखत तोर बर सलवार सूट ला सिलवाए रहे हों। हाँ बाबूजी। ओ टेलर के पैसा नहीं देवाय हे बेटा। ते आज ले नहीं दे हस गा, ओ टेलर चाचा कहत होही। पूजा, आज तक मोला ओ टेलर भाई कर जाए के समय नहीं लगे बेटा। उही डाहन जात हस ना, ते पैसा 4000 हे, ए पैसा तोला दे देबे। तो कस पूजा के बाबू, लइका जात वो। एक तो आज के जमाना इसने खराब हे, हैं? अउ ते ओती कोती पैसा देवत हस। अरे त लइका बिल्कुल छोटे नहीं वो, जाने सुने के लइके। उही डाहन जात हे रस्ता में। दरोगा ल नहीं भेजन सकत रहे? अरे दरोगा के अभी दूसरा काम हे, दरोगा ल नहीं भेज सकूं अभी। ले ल माँ, मैं दे दूहूँ या। बने धर के लेगबे बेटी। हाँ माँ, ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ। ठीक हे बेटा। बाय बाबूजी। बाय पूजा। बाय माँ। नाजुक लइका ते जैसे समझाथे जना मना। ए, अपन लइका ला बने समझाबे त कोन समझाही? लइका हा महतारी बाप बर नानचन रहय, बड़े जाग रहय, लइकाच होथे। अइसन बात हे? त? अरे हम का जानन दादा? का जानन दादा? ए दरोगा। हाँ। अउ तैं बेटा जा बासी खा ले। अउ चल तो खेत डाहर देखा देथों। खेत डाहर? हाँ। दाई। काय गा? ते जानत हस, मैं बिना कमाए बिना खांव नहीं। खाथों तहन मोला आलसी लागथे दाई। खाबेच नहीं करे पूजा के बाबू, कतरो कहि डरे हों। भाई ये लइका उसने जी काम करथे, तेकर बाद ही खाना खाथे। ले जल्दी आ। तो ठीक हे बेटा, तैं जल्दी आ जाबे, चल तो खेत डाहर देखा देथों। चल, हाँ। अरे मोर खेती खार। मोर खेती खार रुम झुम मन भांवरा नाचे रुम झुम, धर के आथे मोर भांवरा रे, धर के आथे मोर भांवरा रे। हाँ, दरोगा। हाँ। अब्बड़ सुंदर गाना गा लेथस बेटा, ते अइसे गाना गाए, आज मोर दिल ह खुश होगे दरोगा। सुनत हस बबा? हाँ। रस्ता में रेंगबे ना बबा। हाँ। गाना गुनगुनात जाबे नी। हाँ। ते रस्ता ह कट जाथे गा। अच्छा। एकर सेती। हाँ। कहीं गुनगुनात जाबे। हाँ। रस्ता ह पता नहीं। लेकिन तोर गाना बड़ सुंदर लागिस बेटा। हाँ। ए दरोगा। हाँ। इही मोर 50 एकड़ के प्लाट हे बेटा। एक ठने प्लाट हे। ये डहन हरे ना, हाँ। ते अमली बहरा हे। अमली बहरा हे। अउ ये डहन हे, हाँ। आमा बहरा हे बेटा। आमा बहरा हे। ये पूरा मोर 50 एकड़ के प्लाट हे बेटा। कस मालिक। हाँ। तोला मैं पूछों। हाँ। का का धान बोआ हे दादा? ये डहन जतना बोआ हे बेटा। हाँ। ए मंजू गोल्ड हे, ए माथा रोड रहिथे। अच्छा, ये मन मंजू गोल्ड हे? मंजू गोल्ड हे। पाँव परत हों मंजू गोल्ड। अब ये डहर के हे? ये डहन के पूरा हाइब्रिड हे बेटा। हाइब्रिड हे। एक पेड़ वाला। अइसे? हाँ। तभे बने मोटा हे दादा। हाँ, हाँ। मार दम दम ले पेड़ आहे। हाँ। अब एती के का हरे? ये डहन के 28 हे बेटा। 28? हाँ। हाँ, पातर सीतर दिखत हे। हाँ, हाँ। पनकी से खा देतिस लागत हे। अरे अभी वो सीड ब्लास्ट होत हे बेटा वो में। अइसे? हाँ। तभे पातर सीतर दिखत हे। हाँ, हाँ। लेकिन अइसे कर, तैं खेत खार ला पूरा घूम लेबे, देख लेबे मोंगा पार ला। हाँ। तब घर आबे, अउ मोला सरपंच कहे रिहिसे दाऊ जी। हाँ। तैं पंचायत डहन मीटिंग में आबे अइसे कहे रिहिसे, तो मैं पंचायत जात हों बेटा। पंचायत जात हस? हाँ। मैं देखत हों मालिक। हाँ। रात दिन ओती जात हस लीटिंग लीटिंग। रात दिन एती जात हस लीटिंग लीटिंग। अरे लीटिंग लीटिंग वाला। अरे लीटिंग नहीं कहा बेटा, मीटिंग कथे मीटिंग। अच्छा, ओला मीटिंग कथे? मीटिंग कथे। मैं ओला लीटिंग लीटिंग। वाह रे लीटिंग लीटिंग वाला। तो तैं खेत खार ला देख के आ जा बेटा, हाँ। मैं जात हों पंचायत। चल ठीक हे, हाँ। घर बने बइरी आगे, रंग रूप लागे, अन्न पानी। देख तो भगवान, आज मोर लइका सुबे कुन के पढ़े जात के निकले, अतिक जान ले नी आथे। ओ घर में नी रहय, त मोर मन ह ओकरे डहन जाय रथे। कति जान हे, कति जान हे कहिके। कहाँ हस बेटा? पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ते मोला आवाज दे हस माँ? कइसे आवाज नइ दूँ बेटा? आज सुबे कुन के निकले हस गा। हाँ माँ। यहाँ 10 बजे जात हे बेटा। अतिक जान ले घर में नी आथस कहिके आवाज देत रहेंव बेटा। माँ, दोस्त यार सन कोनो कर लेट हो जाथे माँ, तेकर सेती माँ। बेटा। हाँ माँ। तें जानथस बेटा, हमर घर के परिस्थिति ल गा। हाँ माँ। आज हम नी कमाबो त हमला कोन खाना दे दिही बेटा? सही कहथस माँ। बेटा, आज तोर बाबूजी रहतिस त हमला कोनो बात के चिंता फिकर नी रहतिस बेटा। हाँ माँ। बेटा, आज ते मोर एके झन सहारा हस गा। बने पढ़बे लिखबे, बने नौकरी में लगबे, एक ठोक मोर सहारा रहिबे बेटा। हाँ माँ, माँ, ते चिंता मत कर माँ, मैं एक दिन अच्छा से पढ़हूँ, अच्छा से लिखहूँ, तोर सहारा बन के रहूँ माँ। हाँ बेटा, ते जानत हस बेटा। हाँ माँ। हाँ, तोर बाबूजी हा दाऊ कर ले पइसा लाने रिहिस बेटा। हाँ माँ। आज बनी भूती करत हन, तभो ले ओकर करजा ल नी छूटे हन बेटा। नी छूटे हन माँ। बेटा, ये बनी भूती करत हन, एक आध पइसा ओमे चल देथे बेटा। घर के स्थिति बहुत खराब हे बेटा। हाँ माँ। बेटा, पढ़ाई लिखाई करत हस बेटा, सोच समझ के करबे बेटा। काबर बेटा, देखत हस, आज संगति घलो कइसे बेकार चीज हे बेटा। काकरो बनत ला नी देखे, कतको झन बिगाड़े बर आथे बेटा, पर कोनो बर बनाए बर नी आय बेटा। हाँ माँ। तेकर सेती कहत गा, बने पढ़बे लिखबे, बने कमाबे, हमर करजा उतर जही बेटा। हाँ माँ। माँ। हाँ बेटा। ते खाना खा डरे माँ? बेटा। हाँ माँ। ते त घर में नइ हस गा, तोला छोड़ के मैं कइसे खाना खा लूँ बेटा? माँ, मोर चिंता फिकर मत करे कर माँ, ते खाना खा ले कर ना माँ। बेटा। हाँ माँ। एके झन हस बेटा, दोनों महतारी बेटी बेटा भसावत ते हस। हाँ माँ। तोला छोड़ के कइसे मैं खाना खा लूँ बेटा? खा ले कर माँ, पर माँ, मोर कॉलेज के समय हो गे हे माँ, मोला कॉलेज जाना हे माँ। ले माँ, मैं कॉलेज जात हों माँ। ठीक हे बेटा। ठीक हे माँ। जल्दी आ जाबे बेटा। हाँ माँ। पिंकी, हेलो, हेलो। हाय। पिंकी। हाँ। ते कहाँ जात हस? मैं तो कॉलेज जात हूँ सागर। कॉलेज जात हस? हाँ। पिंकी, तोर एग्जाम कइसे गे हे? मोर एग्जाम तो बढ़िया जात हे सागर। अइसे? तोर एग्जाम कइसे जात हे? मोर ना सब एग्जाम अच्छा गे हे, लेकिन रसायन हे ना, वो बहुत ज्यादा ही हार्ड आय रहिस हे, तो एग्जाम ना थोड़ा बिगड़ गे हे। अइसे का? हाँ। वइसे ते कहाँ, काकर वेट करत हस? मैं तो कॉलेज जाए बर निकले रहे हों, अउ मोर दोस्त मन आगे निकल गे लगथे, लेकिन ते करा काकर वेट करत हस? मैं तो अपन सहेली पूजा के वेट करत हूँ। अरे। ओला देखत देखत देख ना, बड़ टाइम हो गे। अइसे? अभी तक ले नहीं आथे। अब पूजा ला तो जानतेच हस ते, हाँ, वो तो अपन मेकअप के मारे ऑलरेडी परेशान रहिथे वो हा। अउ वइसे ही ओला बहुत कॉलेज जाए बर लेट हो जाथे। चल ना, बस तो आगे, हमन भी निकलथन कॉलेज। चल सागर। चल। ओहो, आज समय लेथों तो आज 11 बज गे। मोर सहेली मन नजर नहीं आथे, लागथे ओमन मोला फेर छोड़ के चल दिस। एक बस ला देखथों, बस घलोक नहीं दिखाथे, लागथे आज बस छूट गे। अरे बस ह नहीं छूटे हे, फालतू बात हे, अपन ह छूट गे हे। सही बात नहीं, अब बस ह छूट, लेकिन हमला का करना? चल जल्दी चलना चाहिए, रास्ते में कोई राहगीर मिला, तेकर से चल यार, लगथे मैं बहुत लेट हो चुके हंव। मोर कोनो दोस्त यार भी नइ दिखत हे। अगर रास्ता में कोनो दोस्त यार मिलही तो देखते हुए चलथंव। अरे, ये का चीज हे? अरे, ये तो लगथे पैसा अइसे लगत हे, पर यहाँ रास्ता में मोला कोनो नजर नइ आत हे। पर ये होही तो होही काकर, अगर कोनो रास्ता में मिलही तो देते हुए चलथंव। बाप रे बाप, पैसा ल मैं देखत रहेंव, टूरा टप ले। मैं लुलुआ गेंव रे। चल यार। हाँ, लेकिन वो पैसा ल का करथे, मोला देखन दे भैया। चल यार, अतना दूर तो आ गेंव, पर आसपास कोनो नजर नइ आथे। पर हाँ, एक लड़की मोला जरूर नजर आथे। अगर एकर पैसा होही तो इही ला जाके पूछथंव। सुनत हो मैडम? हो मैडम। काहे पैसा तोरे? ओहो, लड़का ल देखथंव त अतिक सुंदर हे। अगर अइसन लड़का मोर जिंदगी में आ जाही, त मोर जिंदगी फूल अस बहार। एक नजर मा देखे मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। सुनत हो मैडम, काय पैसा आपके का? या, बने चुपचाप नइ धर दिन पैसा का, वो टूरी ल बतात हे अउ। हम भगवान कसम, हम होतेन ना, टुप ले गोसा में घूम लेतेन। लेकिन हमला का करना हे? ओहो, ये लड़का ला तो मैं सीधा साधा भोला भाला समझत रहेंव, पर ये लड़का वही निकलिस। देखत हस? अरे मैडम, रास्ता में चलत रहेंव, पैसा मोला दिखिस, रास्ता में कोनो नजर नइ आत रहिसे, बस एक तिही नजर आहस, एकर सेती पूछत रहेंव, का पैसा आपके का? अरे, ये पैसा मोर नोय, मोर नोय, नोय मतलब नोय। अच्छा, अच्छा से चेक कर लेव ना। तोर जैसे लड़का ला ना मैं अच्छा तरीका से जानथंव। कोई सीधी सादी लड़की देखिस नहीं अउ प्यार के जाल में फंसाना शुरू। बाप रे बाप, 400 वोल्टेज के करंट हे बे। अरे मत छूबे रे टूरा, नहीं ते देह जर के मर जाबे। लेकिन भैया, हमला का करना? अरे मैडम, मैं तो बस अतना पूछत हंव कि पैसा आपके का? नोय बोलेंव ना, नोय मतलब नोय। अरे तुमन नहीं धरत बोला था नहीं यार। देख मैडम, जैसे आप सोचत हो वैसे लड़का मैं नो हंव। अरे जा जा, तोर जैसे लड़का मैं दुनिया में कतनो देखे हंव। अच्छा ठीक हे, ए पैसा आपके नो हे ना? अरे नोय बोलेंव ना। बिल्कुल नो हे ना? मतलब नोय, चल जा। चल यार, ए पैसा ते लड़की के नो हे, अगर रास्ता में कोनो राहगीर के गिरे होही, त ओला देखते हुए चलथंव। ओहो, बाबूजी मोला पैसा दे रिहिसे, हो सकथे अगर पैसा ये होही ता। टूरी सपनाथे का रे? बेचारा पूछिस हे पैसा तोरे का कहिके, कमती जोर से झटका दिस ओला, बेचारा के मुंह बंद। लेकिन हमला का करना हे? अरे यार, ये पैसा तो मोर ए, अउ अनजाने में मैं लड़का ल कुछ भी कुछ बोल देंव। अब मैं एकर से बात करूं तो करूं कैसे? चल एला मना के देखथंव, अगर मान जाही ता। ए, सुनत हो? का मोला कथस? ओ हेलो। अच्छा, का मोला कहे? हाँ, मैं आप ही ला बोले हूँ। बताओ। दरअसल ना, ये पैसा मोर ए। अच्छा, अभी तो बड़े बड़े बात करत रहे हो मैडम कि ये पैसा आपके मोर नोहे करके, अभी तो मोला बड़े बड़े गाली देत रहे हो, अभी कैसे आत हो कि ये पैसा मोरे करके? सुनत हस, दरअसल मोला ना गलतफहमी हो गे रिहिस हे। आजकल के लड़का मन के बस एक ही रिकॉर्ड हे, कोई सीधी सादी लड़की देखे नहीं अउ प्यार के जाल में फंसाना शुरू। वही कारण मोला धोखा हो गे रहिस हे। अच्छा, ले ठीक हे, ए पैसा आपके ना, ए लो। धर ले, धर ले, तोरे दादा। Thank you. आज ते पैसा ल देस ना, त अइसे लगिस कि मोला आज ये दुनिया में इंसानियत जिंदा हे। अरे, ये हमर छत्तीसगढ़ हे, इतना ईमानदार हे हमर देश हा। ईमानदारी में चलत हे त हमर छत्तीसगढ़ हा चलत हे। अरे, फोकट में चाउर खाओ तो ताली बजाओ। कइसे करबे, मोर माँ ह ना मोला इही सिखाय हे। बहुत अच्छा संस्कार दिए तोर माँ जी हा। वइसे ते रथस कहाँ? मोला कहे, मैं तो बरही रथों। या। कहाँ रथस कथे? नहीं, वो मुसवा बिला म रथे, मुसवा। दुनिया घर में रथे का? कहाँ रथस कथे? बरही रथस। सोचे वाला बात हे जी। बरही में तो मैं भी रथों, पर आज तक मैं तोला देखे नहीं हों। अच्छा, कइसे देखहू मैडम? गरीब घर के लइका हों ना, कोनो कर रोजी मजदूरी करथों, त ये पेट ह चलथे। हव जी, गरीब घर के लइका ल कोई नहीं देखे। आय? अब गली में घूमे त दुनिया नहीं देखही का? लेकिन हमला का करना? पर बरही में तोर घर कहाँ पास हे? मोर घर ला पूछे हो, मोर घर हा उही पीपर के छांव में एक मोर घर हावे। वइसे ते काकर लड़का अस? मोला कहे? हाँ। मोर माँ के नाम तो दुखिया हे। बता दे रे, बता दे। अरे अच्छा, वो दुखिया, जेला मोर पिताजी हा कर्ज दे। सुनत हो, सबला तो बताएस, पर ते अपन नाम ला नहीं बताएस। बने कहाथे, बता दे। मोर नाम जानना चाहत हो? हाँ। मोर नाम प्रेम हे, प्रेम। वाह, बहुत प्यारा नाम हे प्रेम। अच्छा मैडम, आप तो मोला सबो चीज ला पूछ डरे हो, पर आप अपन पता, अपन नाम, अपन पिताजी के नाम नहीं बताए हो। मोर बारे में जानना चाहत हस? हाँ। अरे मैं ये गांव के दाऊ के एकलौती बेटी, मोर माँ बाबूजी मोर बड़ा प्यार से नाम रखे पूजा। ले देखत हस, का कहाथे? मोर दाई ददा बड़ा प्यार से नाम रखे हे कथे। त तुमन गुस्सा में रखे हो तुंहर लोग लइका के नाम ला? आय? दुनिया में तो प्यार से रखथे का? बड़ा प्यार से रखे हे। लेकिन हमला का करना हे? वइसे प्रेम, ते जात कहाँ हस? मोला कहे पूजा, मैं तो कॉलेज जाए बर निकले हों। कॉलेज जाए बर निकले हस? हाँ। पर तोर से एक ठे बात रहिस प्रेम। का बात हे? अगर तोला इनकार नहीं होही त। अरे बता ना। ले देखत हस एमा लगा, पढ़त हे कॉलेज अउ दोनों कोई नहीं नॉलेज। ते कहाँ जात हस? अरे कॉपी पुस्तक ला नहीं देखतिस का? लेकिन भैया हमला का करना? अरे पूजा, बोल ना, मोला कोनो एतराज नहीं हे। चल ना प्रेम, चल ना दोनों के साथ में कॉलेज जतिन। ते ठीक कहत हस पूजा, हमन दोनों साथ में कॉलेज जाबो, रास्ता भी कट जाही, हम दोनों कॉलेज भी पहुंच जाबो। चल प्रेम, ले चल। चल ले चल। ले ठीक हे पूजा, हमन कॉलेज पहुंच गेन, ते अपन क्लास जा, मैं अपन क्लास जात हों। ठीक हे प्रेम, बाय। आय बाय। ये तो दादा, महूं ल मालिक ह कहे, खेत खार ला देखबे रे बाबू, बीमारी लग गे, का करे तेला अइसे कहिके। लेकिन आहड़ हाल देखथों दादा, मोंघा बड़ जन फूक गे हे। लेकिन दादा, ये बांध दे दादा, ये। बंधा गे दादा, अब खेत मन ला देखन दे। ओहो, यहाँ का सीत बिलाट हे यार। हैं? अइसन में मालिक हे बीमारे के मर जाही। हैं? अउ यहू डहल देखथों। राम, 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 राम। या का महू लगे हे रे? अउ करहत बिलबिल, बिलबिल करत हे दादा। अउ एती देखो मला। या। ई डहर भब्बन की खावत हे। हैं? आहा, अइसे में नहीं बने, मालिक ला बताय ल पड़ही। तभे बनी बात हे। लेकिन वो डहर खार ह बांध के तेला एक निकाऊ देख लेथों। ओहो, आज समय ले तो 7 बज गे। ना कोनो राहगीर दिखत हे, ना बस दिखत हे। मैं अकेला बच गेंव, मैं अकेली लड़की, सुमसाम रास्ता, हो ना हो कुछ हो जाही ता। पर नहीं, हिम्मत नहीं हारना चाहिए। रास्ते में कोई राहगीर मिलही, तेकर मोला इंतजार कर लेथों। ए! देख ले भाई के, मैं मारी तू बता दे। चल यार, मोर कॉलेज के टाइम तो खतम हो गे हे, मोर घर में मोर माँ इंतजार करत होही, मोला चलना जरूरी हे, मोला चलना चाहिए। ये तो प्रेम जइसे लगत हे, चल के ओकर से बात करना चाहिए। ए प्रेम। अरे पूजा, तैं? प्रेम, तैं कहाँ जात जात हस? मोला कहे पूजा, मैं तो घर जाए बर निकले हों। घर जात हस? हाँ। सुन ना प्रेम, मोला तोर से एक रिक्वेस्ट रहिस प्रेम। का बात हे पूजा? पर तैं मना मत करबे। अरे पूजा, मोर से बन पड़ही त मैं जरूर मदद करहूँ पूजा। चल ना प्रेम, मोला घर तक छोड़ दे प्रेम। अरे नहीं पूजा, ए तैं कइसे गोठियाथस? मैं तोला घर छोड़े बर नहीं जा सकंव पूजा। तैं कइसे बात करथस प्रेम? मैं अकेली लड़की, सुमसाम रास्ता, हो न हो कुछ हो जाही ता? देखत हस गा, अतिक सुंदर हे लड़की, ये घर ला अमरा दे कहाथे। चल देतिस त का होतिस? हमला कोई कतिस माँ कसम, हम डोकरी डोकरी लेके फिरत, लेकिन हमला का करना? पर पूजा, मैं तोला छोड़े बर जाए बर तो चल दूँ, पर एक बात के डर हे, ये दुनिया वाला मन का कही, तैं कहाँ अमीर घर के बेटी अउ मैं कहाँ गरीब घर के बेटा, हम दोनों साथ में चलबो त ये दुनिया वाला मन का सोचही? तैं कइसे बात करथस बे? ये दुनिया वाला मन के बात करथस, मैं अकेली लड़की अउ सुमसाम रास्ता। चल ना प्रेम, मोला छोड़ दे प्रेम। अच्छा ठीक हे। प्लीज प्रेम, चल ना छोड़ दे ना प्रेम। जा ना रे अमरा दे। ठीक हे पूजा, तैं अतका जिद करथस त मैं तोला छोड़े बर तैयार हों पूजा। सच में प्रेम? हाँ पूजा। चल प्रेम। ले चल। अब ये मन जात हे, एकर पाछू पाछू महूँ ला जान। ए दे प्रेम, हमर घर आ गे। ले, घर में आ तो पंचायत ले, पूजा के माँ कहाँ गे, नहीं दिखत हे? ए, पूजा के माँ? ओ, पूजा बेटी अति बेले स्कूल नहीं आए वो? माँ, बाबूजी। वाह। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। बाबूजी। तोरे सुरता ल करत रहेन पूजा कि कइसे बेटी अति बेले स्कूल नहीं आए कहिके। मोर सुरता करत रहे बाबूजी। हाँ बेटा। जाके बाबू। हाँ। तुमन ला बारंबार कहे हों, लइका ल पैसा ल मत देव, मत देव, आ जाए बर देरी हो कहिके। अरे, त मैं कहेंव कि बेटा जात हँव, देरी कहिके दे रहे हों। देरी हो गे त कइसे? कइसे बड़ देरी लगा बेटा? बाबूजी, हाँ। मोला पैसा दे रेहेस ना गा, हाँ। खर्चा चल दे देबे करके, हाँ। ओकरे कारण मोला लेट हो गे गा। ओहो, पूजा लेकिन जल्दी नहीं आ जाते बेटा। चल ठीक हे, दे हस ना टेलर के पैसा ला। हाँ बाबूजी। हाँ, ठीक। अच्छा ठीक हे पूजा, ले मैं जात हों। रुक ना प्रेम, चाय पानी तो पी ले। नहीं पूजा, मोर माँ घर में मोर इंतजार करत हे, मोला जाना जरूरी हे, मैं जात हों पूजा। अरे चाय पी ले रे। नहीं पूजा, मोला जाना बहुत जरूरी हे, मैं जात हों। बाय प्रेम। पूजा, हाँ? ये कोन लड़का हे? ये लड़की बाबूजी? हाँ। ये तो प्रेम हे गा, वो दुखिया के लड़का। अच्छा, ये दुखिया के लड़का वो प्रेम हरे। लेकिन दरोगा घलो नहीं दिखत हे अतिक बेर ले। अरे दरोगा! काय मालिक? मैं तो आ गे हों जी। वाह, मैं तो नहीं आके खान पारत हों। अरे दरोगा। हाँ। ये लड़का रिहिस तेला देखे हस नहीं? हाँ।